हेलो। हाँ चलिए एकदम शांति मलहम लगा के बैठल जाओ। आ गई महाभारत का भइल बा। वीर पुरुष लोग मारा गइल बा का कहे रात के जगरम बा है महाराज रउआ लगे उठ के बैठम तब नु हमनी के मजा आई। रउआ लगन के मजा आई तो हमरो मजा आई। दू आदमी के मजा से मजा आवेला, तीन आदमी से मजा ना आवेला, दुई आदमी से मजा आवेला। हाँ तो रउआ लगे उठ के बैठम तब नु एकदम शांति बना के बैठी। हम रउआ लगन के मजे लिया खतराइल बनी इतना ना मजा लिया दम कि अंदर के कोरोना भगा दे। हाँ कोरोना भागल लइके ओकर नाम छुपा रुस्तम बीमारी। उ छुपल बा जेकरे अंदर गंदगी भइल ओकरे अंदर कोरोना भइल। आ जेकरा अंदर साफ सफाई बा पसेना गिरता ओकरा अंदर कोरोना ना हुई। तो चलिए एकदम शांति बना के बैठी। जितना में बानी उतना में सुंदर बानी। एक छईटा भंटे होके आधा किराइले हो गए आधे छईटा होके निरोग होके तो टाल बा। इतने लोगवा टाल वाले की शांति बना के बैठा रही तो एकदम मजा आ जाएगी। और ना तो सुंदर मेहरारुए हो गए दोनों आंखें ना हो गए। रात भर पंखे नाचे हवे ना लगे का हो। चली जे सीता से प्यार कैलू राम बन गई। जे सीता से प्यार कैलू राम बन गई। जे राधा से प्यार कैलू श्याम बन गई। जे जबरदस्ती प्यार कैल उ आसाराम बन गई। आ जे छुप छुप के प्यार कैल उ राम रहीम बन गई। आ प्यार न कैले जोगी जी तो आज सीएम बन गईले। आ प्यार करके ठुकरा दे मोदी जी तो आज पीएम बन गईले। आ हमनी के प्यार नाच में करत नहीं सब। हमनियों के प्यार करे के मौका मिलल बा। ऐसे कीजिए दूगो के मजा से मजा आवेला। आ ये दुनिया में दुइये गो चीज आइल बा रात दिन करम कुकरम। राम के नाम दुइये गो से भइल, श्याम के नाम दुइये गो से भइल। दुइये गो हाथ से ताली लागेला, दुइये गो हाथ से रोटी पकेला। जातियों दुनिया में सरकार दुइये गो आई। अनेक जाति बनल तेली कलवार दुसाद चमार जितना जाति बनल कर्म के अनुसार। ना तो जाति ऊपर से नीचे सरकार दुइये गो आइल बा। एगो मर्द एगो मेहरारू। आ दुइये गो के मजा से मजू आवेला। ना तो एगो के मजा आवे एगो कहे आज ना चले ओकरो मजा सुटुक जाएगी। तो हमने के दोनों आदमी के मजा लेवे के बा। रउआ लगे हंसत रहेम हिलत रहेम तो हमरो बुझाएगी 3 बीघा खेती भइल बा। फसल लहल लहल करता। स्टेज मेरा आना जाना राउटी मेरा मकान है। स्टेज मेरा आना जाना राउटी मेरा मकान है। थाना इनरवा पोस्ट घर पिडारी जिला पश्चिमी चंपारण बिहार का कमेडियन लाल बाबू हाकारी ऐठिक बैठक मेरा नाम है। 20 लाइन 20 बुकिंग 10 घुगनी बोतल लंड गिलास। 20 लाइन 20 बुकिंग 10 घुगनी बोतल लंड गिलास। सींग ऑफ माइंड लव इज ब्लाइंड। सींग ऑफ माइंड दिमाग के राजा लव इज ब्लाइंड। कहाँ पिटा जेबे ओकर कोनो गारंटी छै ना। ओकर गारंटी ना होला जे कहाँ कालर उल्टा जाई। रउआ लगे ये नु देखत हो कि जे हमरा बंडी में बेटाम नहीं खे। इस सारा बेटाम का हो गइल बा रउआ लगे ना जान थो के जे काहे टूट गइल बा। ई सब रंगदारी में नहीं टूटल। पंडित जवाहरलाल नेहरू के कपड़ा कहाँ जात रहे धोआए। एमे कोई के जानकार हुई तो बोल सकता। पंडित जवाहरलाल नेहरू के कपड़ा लंदन जात रहे धोआए एरोप्लेन से। वही में हमरो कपड़ा जात रहे धोआए। एरोप्लेन के जर्किन में एक और सारा बेटाम झर गई। अब फिर न करा के रिपेयरिंग करावे के बा का कर
ए बरा के जैसन आइल जुग जमाना आइल बा ओइसन हर लइकन के हाथ में ए बरा मोबाइल बा। ए बरा के मोबाइल लइकन के बुझगी लइकन के हाथ में मोबाइल ऐसे बा कि जवना लइका के मोबाइल में ओकरा बाप माई के फोटो ना होई, पटी पटीदार के फोटो ना होई, ओकरा मोबाइल में चेक करम तो नाच के लवंडा के ना तो ऑर्केस्ट्रा के रंडी के फोटो जरूर होई। ई गारंटी बा। ऐसे कि नाच में के जोकर का और कुछ बात होला। नाच में तो जोकर आवेला कितनो बढ़िया बात कहेला, कितनो मजा लिया देला। नाच के जोकर के देखले बनी के 10 रुपए जल्दी पुरस्कार देला ना देला। काहे ना देला? हमनी के मर्दानवा ऐसनी में चुमुक नहीं के ना हमनी के ना घीचेला। आ एक बेर आवेला तो खाली कोह देला सो आधा छिला पूरा लीला मत ही यही पर 50 टकिया चढ़े लगेला। हमने के सुंदर सुंदर बात सुनावला पर निमन बात सुनावला पर 10 रुपए के जल्दी ना देला। ऐसे कि हमने के इनाम पुरस्कार के देला जे मर्दानवा के पार्टी होला। ऐसे कि मर्दानवा के इज्जत मर्दानों में करेला तो हमने के इज्जत उहे करेला जे मर्दानवा के पार्टी होला। हमरा तो ना बुझातला हमार बहनी होई लेकिन चली एहू में कोई मर्दानवा के पार्टी बा जकर 10 रुपए के पुरस्कार एगो मर्दानवा कलाकार के इज्जत कैलक। गायवार चिन्हे गायवार के, भैंसवार चिन्हे भैंसवार के, कलाकार चिन्हे कलाकार के। कलाकार कलाकार का इज्जत जनता है। ये 10 रुपए 20 रुपए पुरस्कार ऐसा चीज है कि नाच माहौल से लेकर ब्यास गद्दी तक ना गोड़ के ऑपरेशन करौले बनी हम। चली गायवार चिन्हे गायवार के, भैंसवार चिन्हे भैंसवार के, कलाकार चिन्हे कलाकार के। 10 रुपए 20 रुपए पुरस्कार ऐसा चीज बा कि नाच माहौल से लेकर ब्यास गद्दी तक कलाकार को दे दिया जाए तो कलाकार का हौसला बढ़ जाता है और वो स्टेट का इज्जत बन जाता है। इनाम पुरस्कार कलाकार के हौसला है। ऐसे कि हमने के इनाम उहे देला आदमी जेकरा अंदर लालच स्वार्थ ना होला, जेकरा अंदर कोनो लालच ना होला। समझेला कि भाई भाई वो कलाकार बा ना तो होकन के इनाम हुआ जे देला वो हाथवा टोवे खतरा देला जे लरम बाकी गरम बा। एगो गांव में बहुत खतरनाक बूढ़ रहे। एह बरा के गाना ऐसन ऐसन बहरल बा कि छवारिक तो छवारिक हो बुढ़वन के पगहा तूरा देले बा। ए बरा के बुढ़वा जवान हो गइल बा। सुनत नहीं गाना कैसन कैसन चलता। हमरा ढोड़ी में दूध रोटी खोई हो राजा जन्नत में जोई हो। अब छिपा में खैला के जरूरत नहीं है, अब छिपो बंद हो गए, अब ढोड़ी में खाएगा बा। ढोड़ी में दूध चुआ दो रोटी तुर तुर के बोर बोर के मारत रहो। बाहर गाना ऐसा ऐसा गाना चलल बा तो बुढ़वा माने जात रहो। चली समय के अनुसार काम बा का करब।